सारी धूल भीतरा नै यार, तूड़ी ढोवे हैं। पाणी छिड़क छिड़क के छिक ली सारी। ओह। उरे क्यों बैठ गया? मैं झाड़ू काढण लाग री, या सारी धूल तेरे में आवेगी। पूरा कड़े शहर की जिंदगी नै, सारी उम्र कट गई इस धूल में, के बिगड़े सै बता? पल्ले कुछ नहीं। अब तो किमें और ढाल बोले है, किमें बात भी हुई होगी। बात के हुई थी, परन सुखबीर कानी गया था। हाँ। ये थोड़ी सी जगह सै और कितना बढ़िया मकान बना लिया, देख। ओहो, सारा ये पीसे का खेल है, माया गेल छाया कितनी ए बना लियो। बात तो स्याणी तू ठीक कह सै। हाँ। फिर ये अपने कर्म फूट रहे सैं। देख, एक तो अपना ढूंढ देख, कदी ना पड़िया सै। ओह। और आजकल तो दिहाड़ी मजदूरी करे सैं ना, उन्हीं भी बढ़िया बढ़िया छाया घाल ली। ओहो, ले, इसे सोच नै खा लिया के अपने भी बन जाएगी छाया। अरे वे तो पड़्या है सिर घसोण नै, कोसा यो पड़न नै हो रहा है। पड़न नै नहीं हो रहा ना, तो कसर भी को रह रही। 20 बार तो इसकी मरम्मत करवा ली, और पूरा गाम में निगाह मार ले, इसी छाया किसे कै को रह रही, अपना ही अपना रह रहा। तो के करां स्याणा, इस जमींदारी में तो किमें बचदा कोनी। अर यो छोरा किमें लाग गया है, तो टेम तो लागेगा, बन जाएगी छाया भी। बात तो स्याणी तू ठीक है, मैं भी इसे दिन की बाट देखूं सूं। ल्यो भाई। आ गया बेटा। और के? नू क्यों बैठे हो? कुर्सी ल्या रखी, कुर्सी लगा लेंदे। किमें? अरे के, बस न्यू बैठे बतलावां थे। तेरा बाबू तो बाहर तै आया था, मैं झाड़ू काढूं थी, अर छाया देख के आया कि उनकै किन कै घाली वा कोठी, परले पासे तै आया आज यो। सारा ही गाम में घल रही सै, एक अपना ही कोनी है। देखियो, ढूंढिया पड़न नै हो रहा सै। बाबू, चिंता ना करे, आपां भी बनावांगे बढ़िया मकान। अरे मैं तो न्यू कहूं था किमें 5-4 लाख का सारा तू लगावे नै, तो लाख 2 लाख ठा ल्यां, ले अपना भी घाल ल्यां। बाबू, किसी बात करण लाग रहे हो तामे? यू पुराना कदीनी है, ना तो इसकी ईंट काम की और ना छात है। यो तो कबाड़ में जागा, कबाड़ में। नई तो ईंट ल्यावांगे एक नंबर की, कोल्ले की पकाई की, और बढ़िया जो डिजाइनदार कड़ी चल रही है ना, वह कड़ी काट ल्यावांगे और बढ़िया चौखट चढ़ावांगे। और या भी मैं थारी जिद्दी पे कहण लाग रहा हूँ, क्योंकि नहीं तो लेंटर मरवा लेंदे, ताम ही नाटो हो। ना भाई, वा किसी ने कही थी ना, माणस की सोड़ उतने पैर पसारने चाहिए। अरे इन कड़ियां का के बिगड़ रहा है? अर कड़ियां की छाया ठंडी रहवै, लंटर आली तो ताती बळै, लंटर मेरा कोनी पसंद। अरे ठीक कह सै तेरी माँ, लैंटर आली तो गिरवांदी भी पीसे लागे और तुड़वांदी भी पीसे लागे। बाबू, इसी किम्मे बात कोनी, 50-60 साल तो देखण की जरूरत नहीं है। कड़ियां बरगी रीस कोनी, 60 साल हो लिए। इसका बाबू चढ़ा के गया था, इसका बाबू का बाबू भी बना के गया था छाया। अरे इब लग देख ले, जब गुण लग लाग रहा हो। और तू बात मारे है ना भाई, ओड ओड तो कह तो कोई दे, बिना हड्ड की जीभ सै। हाँ। सारा पीसा खेल सै, कड़ तै आवेंगे इतने पीसे? मैं अपने आप कर दूंगा सारा प्रबंध, चिंता ना करो। ले, कोई 5-10 लाख का खेल है जणू, हैं? ये जिस तरह बोला नी, न्यू 20-25 लाख बिना कोनी बनती सै। छोरन तो या छोटी सी बात लागे सै, और मन्ने ये बात सोच सोच की नींद कोनी आवे। चल कोई। अरे कमाल की बात हो रही है, कितना सरल है। हाँ, तेरे ढाल कड़वा खून थोड़ी है मेरा, मीठा खून सै। मच्छर भी पीवे और तू भी पीवे। एक बात है यार, 15 दिन में घर नै आया हूँ, आंदे आंख दिखाण लगी, अच्छी बात थोड़ी है। आंख ना दिखाती, फिर देखिए, दिन में बेरा ना किसा कट लग गयो लाइट का। सीजन चल रहा है, 5-4 दिन में चालू हो जाएगी। गामां में तो सीजन चाले जा सै, खत्म होवे सीजन, टाइम बंध रहा लाइट का, 12 बजे आओगी, 3 बजे चली जाएगी, वो सीजन कौन सा? एक बात बताऊं तेरे ती, गात में ना पसीना जरूर आना चाहिए, हार्ट अटैक की बीमारी कोनी आओगी। रहन दे डॉक्टर, डॉक्टरी मेरे पर ना झाड़े। ठीक सै, और बता, ठीक सै तू? मेरी के बूझण की जरूरत सै, पहले अपनी अपनी सुना दे तू। मेरा तो हाल बेहाल सै, के सुनागा? सारा दिन ही ढूंढ की सफाई करदे करदे देश बिना की पड़ा पड़ा है आकन। शामी आले तूड़ा तारेंगे, तूड़ा का घर म्हारा भरेगा। एक बात बताऊं, गांव राम में इस तरह की बात तो होंदी जांदी रहा करे। शहर में ना तो कोई डंगर पशु राखदा, ना तो उड़ै मांद की बिटोड़े पावे, ना तूड़ी ताड़ी का काम पावे, कुछ नहीं। सही कह। बस उड़ै तो यो पाओगा, नगर पालिका के हिसाब तै चलो, अपने अपने गेट बंद रखो, किसी नै किमें तकलीफ होगी, मिस्त्री बुलाओ, सारे काम। आड़े किमें दिक्कत हो जाए ना, आपसरी में भी काम साध दे हैं। तो देख ने कितनी सहूलियत सै, हैं? कोई भड़कबाजी सै ही कोनी, हैं? काम की भड़क ना, लोगां की भड़क ना, आराम तै अपना तड़के उठो, खाओ पियो, बूढ़ के फिर सो जाओ। एक बात सुन, सारी हाण सोणा भी सेहत के लिए हानिकारक सै। फिर डॉक्टरी पणे पर चढ़ गया तू, यो बण्या यो इंजीनियर तू, तू ये एमबीबीएस कर लेवै रे। एमबीबीएस में के कसर रह रही है? जित बढ़िया बढ़िया तेरी बात बताण लाग रह्या, अर तू सीखण नहीं लाग रही। ना। मैं न्यू कहूँ, शहर में ना खा खा पोलथीन ना खाणा, शरीर का सत्यानाश हो जाएगा। तू न्यू बता दे। अर इब आड़ै घर का दूध, दही, मन्नै न्यू बता दे, कौन से पट्टे पे चढ़ाणा चाहवै मन्नै? मैं इस पट्टे पे चढ़ाणा चाहूँ हूँ, जिस हिसाब तै माँ बाबू खुश सैं ना गाम में, इसी तरीके तू पाया कर मन्नै। बेरा के सोचण लाग रहे थे, मकान खातर सोचां हां। मैं तो न्यू कहूँ, इसती सारा नुक्का नु पाड़ के ना, अर लेंटर लुंटर गाड़ के बढ़िया कोठी बण जाएगी। दिमाग खराब हो रहा है, गाम में रुपये लाण का कोई फायदा ना है। मकान लेवांगे ना, तो बणा बणाया लेवांगे, और वो भी शहर में। देख स्याणी, मैं अपणा पैतृक गाम कोनी छोड़ूं, मैं तो उरे ही रहूंगा। तू तो यो पैतृक गाम कोना छोड़ै, अर मैं सब किमे छोड़ कै आ री तेरे ताईं, उसका के? मेरी खुशियां का ध्यान रखणा, मन्नै के पसंद है, के पसंद नहीं है, उस चीज का ध्यान रखणा तेरी जिम्मेवारी है। जिम्मेवारी तो है, फिर मैं जिम्मेवारियां तै कित पीछे हटण लाग रह्या हूँ? हटण तो लाग रह्या, तन्नै हाड़ में माटी में माटी बणा राखी है। हमेशा लारे देता रहवै, कोई बात ना, थोड़े टाइम में चालांगे शहर में, थोड़े टाइम में लेवांगे। इब तू न्यू सोचै घरां ए चिनाई लगा लेगा आड़े, इस ढूंढ नै पड़वा के ना, आड़े ढूंढ बणावैगा। मेरी बात सुण, मन्नै कुछ काम करणा है, अर इसमें लैपटॉप है, उसकी चार्ज लगा दे जा। इन्नै तो लगा दूंगी मैं चार्ज, पर सोच भी ना लिए, बता दी है, ना तो कलेश घणा बढ़ जाएगा। ठीक है। राज! कौन सा है? मैं था ताई मोहित। हाँ, बोल भाई। राज किधर है ताई? वो तो बाहर जा रहा है, उरै कोन्या। के था? उसनै कह दियो, तार उल्टे खिंचवा देगा। तार खिंचवा देगा? कौन सा तारां की बात करण लाग रहा है? वो गेहूं काटते ना था, उन्नै कंबाइन गेल्यां तार तुड़वा दिए, इब उन्नै कुण जुड़वावैगा? कोई ना जुड़वाण दे जा, थारे पै जो बणै ना, वो कर लिए। अर इतना ठाडू ना बोलै, किसके घर में खड़्या है, या सोच देख ले पहला। ताई, मन्नै सारा बेरा, ठीक है। क्यां का बेरा है? बेरा ही तो कोन्या तन्नै। आ बेरा लाग जा, जब थारी शिकायत करूंगा ना मैं, लाओगे थम डायरेक्ट मोटर गेल्यां तार, म्हारी तो उड़ै लाइन बछ री है। जी मन्नै नू कह दी ना, थारे पै जो बणदा हो ना, वो कर लिए, लगा लिए एडी तै चोटी तक का जोर। मैं तो ताई भाईचारे की उस्ता आया हूँ, पर थारे लक्षण देख के थारा लगता कोन्या थम भाईचारा निभाओगे। हमनै ना बथेरा भाईचारा निभा लिया इस गाम का गेली, हमनै इब जरूरत कोन्या। जे ताई या बात है ना, तो इब थम दिन में तारे देखियो। कोई ना, आगे ना हो ले, दिखावैगा यो काल का कुंगर हमनै दिन में तारे। अरे इस राज नै ना कते खून पी के धर लिया, कदे भी खेत तै नू कोन्या भाई के आज उलाणा कोन्या आया, रोज का नया उलाणा तैयार पावैगा, यो भी समझाणा पड़ेगा। देख ले इस आदमी के काम, हैं? न्यू कोनी ढंग सर त्रियां कढवा ले। भाभी। राम राम देवर, ठीक हो के? ठीक सै, तूड़ी थारै किमे फालतू सै के, हमनै भी जरूरत थी। कड़े तै फालतू होगी, दो ही ट्रेली बणी है इब्बे तो, सारा कोठा खाली पड़्या है। देख लियो भाभी, एक दो ट्राली हमनै बणवा लेण दियो, थारै तो वो भी फालतू ए पड़े सैं। कित्ते फालतू आवैं थे, न्यू तो देख ले म्हारा डांगर का है, कितनी तूड़ी लागै है घर में। मैं तो भाभी इब्बे पूछण आया था, इब्बे तो नाट गई। नाटी कोनी देवर, मैं न्यू कहूँ, पहले हमनै गेर लेण दे, फिर तन्नै दे द्यांगे। इब तो है ना, आपणे मशीन लाग री है, अर लगता लाला थारै आली मैं भी बणवा ल्यूं रे, साथ साथ में मशीन आवै कोनी की। किसकै आ री है मशीन? तम तो खेती करदे कोनी। ओड़ै राममेहर की पूछ राखी रे मन्नै। तो जड़ै दो ट्रेली पूछी है, तीन पूछी है, ओड़ै और फालतू पूछ ले। भाभी, उनकै दो ही फालतू थी, और तो उननै भी जरूरत थी। ले बे दो तो बणवा लिए, बचदी और किसे पूछ लिए एक दो ट्राली। जो म्हारै बनाणा आवैगा नी, जे फालतू बचगी नी, तो वा पूछ ल्यांगे, पीसे तो उतना ही लेवैगा। ठीक सै भाभी, वा थारी मर्जी सै। तड़कै लागेगी म्हारै मशीन, जे एक दो ट्राली फालतू होगी नी, भेज द्यांगे थारै। न्यू सै भाभी, जो अभी वो ने फोन कर लेगा, भाई नै कह दिए मेरे धोरै। ठीक है, कह दूंगी। इब तो खेत में जा रहे हैं वो। ठीक। आए पाछे बता दूंगी। हाँ। देख ले, लोगां नै सारे मजे चाहिए। ठेके के रुपये भी ले ले, अर गिरदां भी ना हुआ, तूड़ी गिरावै, रुपये देंदे रोवै। बता, या कौन सी बात हुई? सीत सिपड़ है, सारे रेते रेते के भरे जा, कितना ही साफ कर ल्यो इन्हें। एक यो कंघा, इसनै भी ढोई कोन्या, कड़े डरते हैं। माए। हाँ, आ गया के तू? कित जा रहा था? हैं? कुछ ना, बाहर जा रहा था। अच्छा, मन्नै ना नू बता, तेरे उलाणे आणे कद बंद होवेंगे? ईब के कर दिया माँ, थम मेरे ऊपर आंगली ठाई राखो हो। नू क्यूकर बोलण लाग रह्या सै, फिर पी के आ गया ना तू? देख ले। डट जा, तेरे आंखें देखिए। हाँ तो माँ, नींद चढ़ रही सै, पूरी रात कंपाइन के गैलम गैल था, 15 किल्ले न्यू सुलझ जांगे। ठीक सै, वो मोहित आया था, वो उलाहने दे था, न्यू बोले म्हारे खेत की सारी तार तोड़ दी उसने। वो इतना तो, न्यू बता माँ, ट्रैक्टर तै धरती बवाया करते ना, साइलेंसर के तार अड़्या करते, उन तै पीछे बार कह ली थी, हटा लियो उन तारां नै, अर के ऊपर खंभा गड़वा दियो, अर किण नै खचवा दियो, पर ना, वो कंपाइन आला कड़ गए, मखा चालण दे, कोई आंट कोनी, गलत लाइन काट के अर करवा दिया काम। ये नए तार पड़ जाएंगे अर के नया खंभा। ठीक करया, न्यू तो मैं वो धमका के भेज्या था। न्यू बोल्या, जुड़वा दे उन्नै, जुड़वांदे कोन्या के? मखा कोन्या जुड़वांदे, तेरे तै बणा वो कर लिए। सरकारी महकमा करेगा, इब खर्चा लगाओगे ना, जब अपना आप सारा काम सही हो जाएगा। वा बात तो ठीक सै। मन्नै न्यू बता, वो तेरी बुआ की क्यां तै हाँ भर राखी तन्नै गेहूं की? तो के करता माँ, घणी करड़ी गैल पड़ गई थी, हाँ भरनी पड़ी। इनका तो ना सारी हाण का काम हो रहा सै, नीत खराब हो रही है और किम्मे कोन्या। तेरे तै भी जवाब कोनी दिया गया के? कह देंदा, सारी हम तो गेर आए अनाज मंडी में। अच्छा, फिर कह दूं, गेर आया बाहर, और खाण के दाणे? तो अपणा खाण जोगी राखी सै, कड़ै सै तेरा दिमाग? हाँ तो कोई बात कोनी माँ, बुआ है, आनी जानी सी, ये छोटी मोटी बातां है ना, हाँ। मैटर मत बनाया कर। बुआ सै तो न्यू करो, यो घर भी उसे का नाम करवा दियो, लुटा दियो सब किमे उस पे। कल नै तेरा ब्याह भी करणा सै। ब्याह भी तो होता रहेगा, मैं कहूँ, टूक ना खाए रात के, टूक घाल दे। हाँ, इब याद आ गई तन्नै टूक। बेरा कोनी कित कित हांडी जागा, घर नै टिक लिया कर। ये गेहूं है ना घर नै पड़ रहे, ये मेरी वजह तै पड़ रहे होंगे। तो पड़ पाणी पात प्या दिया के सारयां नै? प्या दिया। या सांकळ दाऊं लगा दी कोनी, कई बार खुली छोड़ देस तू। अर उरे तन्नै बेरा सूने डांगर बहुत सै। वो कर रहा है। ये तो मोटरसाइकिल लेके आया करदा, आज पैदल पैदल। और मुंह भी लटका है किमे। कोई ना सै। आ जा, घर आए पूछां। तू पूछ, दोनों के पूछांगे किमे एक लन। बाज रहा आगा के। हम बोलण लाग रहे, क्यां तै कोनी थमता, के बात होगी? तू गया जिब तै न्यू कह था मैं एक हफ्ता और कोनी आऊं बाबू, अर तू आज बिना ए बताए आ गया, उदासा उदासा ना बोला, हमें रुक्के मार मार सीख लिए। आसंग कोनी बेटा, ठीक तो होगा? ठीक सूं मैं तो। हाँ। मन्नै इसा ढंग दिखा है, जिंदगी ठीक कोनी चाल रही। अरे कोई दिक्कत भी हुई होगी। बाबू न्यू कहा करे, करम दो लाठी आगे चाले, सोचां किमे हां, बणे किमे है। अरे तो की बात होगी, कोई 5-10 हजार का नुकसान हो गया हो तो कोई बात कोनी, माणसां को हूँ टोटे नफे। के होया? बात से बता बेटा, चिंता ना कर। बाबू, 5-10 हजार की बात होंदी ना तो कोई दिक्कत कोनी थी। 25 लाख रुपया जुर्माना लग गया। 25 लाख? इसा के गड्ढा खोद दिया तैं? बेटा, न्यू कुकर के कहण लाग रहा तू? साफ साफ बता, बात के सै? बाबू, खड्डा खोद देंदे, बरत लेंदे, किते नुकसान कर देंदा, हाथ में को रुपये लिकड़ जांदे, तो भी दुख कोनी होता। झूठा ही फंसाया गया हूँ मैं तो। लेकिन हाँ, न्यू के झूठ जम्मा पैरी चलेगी। किसने फंसा दिया रे झूठा? मेरे तै बड़ा अफसर है जो सारा कंपनी का देख रेख करे है। अरे तो वो किसी के कहे सुने की भी मानदा होगा, कोई माणस पकड़ी ले चलांगे, मनावांगे उसने। बाबू, उसका माणस है ही नहीं उरन, क्योंकि उसका जन्म स्थान उरन कोनी, बिहार साइड है। अरे तो इंसानियत तो होगी कड़े। वो कोनी मानने किसी की भी। एक बात बताऊं, आज के टाइम बाबू इंसानियत जिंदा कोनी, लोग पीसे के पाछे लाग रहे हैं। और यू हाल मेरी गेल्या बण्या है, लेकिन इब अपणा धोरै पीसे देण की बजाय कोई समाधान कोनी। अरे प्रदीप, इतने पीसे कड़ तै ल्यावांगे भाई, किमे 50-60 हजार की बात होंदी तो भी कोई भाईचारा पर रिश्तेदार पै ठा लेंदे, इब के होगा? माँ, होना तो के है, जेल में जाणा पड़ेगा। अरे बेटा सुण, जेल में? किमे करणा पड़ो चाहिए, छोरा के जेल में जाण दिया जा सै। स्याणा, मन्नै नी बेरा, रिश्तेदारां का भाईचारा पै चल लोन लान किमे ठा, छोरा का जेल तै पैंडा छुटाए पीसे भर कने। अर देखिए क्यूकर हो गया एक के दिन में। चलो ले बैठो तो हम दो, करांगे कोई समाधान बनेगा इसा। बेबे, संतोष है? के करे थी बेबे? किमे कोनी, गेहूं पीसे थे, अर चाकी साफ करूं थी। हाँ भाई, एक बात बता, तैं आ गया न्यू ही खाली हाथ, के बात है? उरे गोडा निवाण आ रह्या सै? ए, ना बेबे, इसी कोई बात कोनी थी। किमे तो बस में भीड़ थी, किमे दिमाग खराब था, मैं तो न्यू ही आ गया। अच्छा भाई, मन्ने कै साल हो गए, इन्हें बसां में मैं आऊं जाऊं सूं, मैं तो कोन्या भूलती कदे। ए, होगी गलती, ठीक सै। अच्छा, नू बता, आज कुकर बेबे की याद आ गई, के रस्ता भूल गया था? रस्ता के भूल गया बेबे, भीड़ पड़ी में आया सूं। हाँ, इस बात का तो ना मन्ने दाऊं बेरा सै, नहीं तो कौन बेबे ने याद करे था? के बात करण लाग रही बेबे संतोष? तू नू बता, बार त्योहार तेरे कद कोनी आया मैं? अरे इब तो घणी भीड़ पड़ी में आया सूं तेरे कन, नाटिए ना। इसी के बिजली पड़गी? ए, बिजली बरगा काम हो गया। उस तेरले भतीजे के किमे नाम लाग गया कंपनी में, और घणे पीसे चाहिए। देख ले, सूधी छिपकली घणे जी गिट्टे सै, वो काम हो रहा है किमे न किमे करया होगा, नाम के लाग गया, म्हारा कोनी लागता। ए, वो तो ऊपरला जाणे, अर हम ही जाणां, किमे कोनी करया, तन्ने बेरा कोनी तेरे भतीजे का? हाँ, बेरा सै मन्ने भतीजे का के, सारयां का बेरा है। चल नू बता, काम के सै? बेबे, 25 लाख रुपये इनाम लाग रहे हैं उसके, तू साथ दे। 25 लाख? झूठा नाम कोनी लाग रहा यो, बड्डा ही मोर्चा मारया सै, नू किसे का नाम ना आता। अर मन्ने नू बता, तन्ने मुंह उठा लिया गप देने का, जाऊं सूं, बेबे धोरे ते ले आऊंगा। बेबे के आड़े एटीएम खुला राख्या सै, जो काढ के दे दूंगी तमने? ए, तू नू बता, दुख में अपण्या ने याद करे तो किसने करे? देख भाई, पीसे पासे कोन्या है मेरे धोरे, सीधी बात बता दी तेरे तै। अर जे सै भी, तो वाही बात है ना, घणा घी दीवार के लगाण खातर कोन्या होता। अरे इस काम खातर तो 1 रुपया ना दूं, तो 25 लाख की बात करे है। तू न्यू बता बेबे, जो उन घपला कर राख्या और तो मैं ठा के उल्टे ही भर दूं, छोरे की जेल बनेगी। मेरे भले जेल बनती हो ना, तो चाहे फांसी की सजा हो जाए, मन्ने इस बात का ठेका कोन्या ठा राख्या। ए, कम तै कम न्यू तो ना बोले। के ना बोलूं? तमने शर्म आणी चाहिए। कोई तो नू होवे सै के अपणी भाण के घर का पाणी भी ना पीवे, और आड़े देखो तम, बस उठा लिया थोबड़ा, चाल पड़े। थोड़े घणे भी नहीं, 25 लाख। ये तो ऊपर तै बरसेंगे ना, दे दूंगी। उल्टे दे दूंगा। और जब तू 25 लाख न दे ने, तो वो तेरा थोड़ी जमीन बाटा हो है, वा मेरे नाम करवा दे, मैं बेच बेच के छोरा का तो पंडा छुटवा के बात? बाबू जब जीवे था ना, दोनों का नाम करवाई थी, अर आ गया के अपनी औकात पे? अर पर मन्ने बेरा, तै कोन्या बोलदा, यो छोरा बोले सै, या वा भाभी बोलदी होगी। ए, भीड़ पड़ी में बोलां सां, नहीं कुण बोल के राजी सै? आज ताई कोन कही मैं तन्ने कदी। देख भाई, मजबूर ना करे कि मैं धक्के मार के काढूं उरे तै। जिस पैरां आया था ना, उन्ने पैरां उल्टा हो ले। ए बेबे, तू जागी जिद्दे जाऊंगा, यो बैठे मैं तो। के करण लाग रहा सै? के करूं, मजबूरी सै मेरी, मैं कड़े जा। देख, मजबूर तो मन्ने भी करण लाग रहा सै, ना मजबूर करे मन्ने कि मैं ऐसा कोई कदम उठाऊं। बेबे, वा जमीन तो मेरी सै, मेरा हक बणा है, दादा लाई जमीन सै, वाए बेच के मैं छोरा छुटा लूंगा, वा तो दे दे। मन्ने नू लागे सै, तै नू जावे कोन्या, आखिर मन्ने लात खा के ही मानेगा। चल्या जा अड़े तै, भिखारियां खातर मेरे घर में कोई जगह कोन्या। अर मेरी बात सुन ले कान खोल के, ना तो मन्ने थारी जरूरत सै, ना मैं थारी देहलियां चढ़ूं। अर उरा मेरी देहली पै आके ना, ये टेसू टपकाण की कोई जरूरत ना सै। चालता बण उरे तै। बेबे। तो मन्ने कोनी आखी है, तेरे समझा दिया, समझ में कोनी आती के एक बार केड़ी? बाहर बोर्ड भी तो देख लेंदा, कुत्ते का आणा भीतर मना सै। आ जे थोबड़ा उठा के। ताई? मैं तो तेरे धोरै आई थी। अच्छा, ठीक है के? मैं तो खेत की जाण की तैयारी करी। ठीक है बेटी, तन्ने सांस बगे। क्यों, क्या हो गया? बस होणा जाणा तो के था, मैं तो नू नहीं, मैं तेरे धोरै काम आई थी बेटी, तू खेत में जावे थी? हाँ, खेत में जाऊँ थी ताई, बोल के काम है? काम तो के था कि मैं पीस्यां की जरूरत थी बेटी। पीसे तो तेरे बेटा कने है, पूछनी पड़ेगी। वो कुड़ जा रहा मैं देख? वो इबे बाहर लिकड़या था, दोनों कट्ठे जाओ थे खेत में। अच्छा बेटी, किमे पीसे चाहिए हैं और साधनी पड़ेगी। ताई, रुपया का तो तेरे बेटा ने बेरा, उससे बात करनी पड़ेगी। कड़े रह गई, फिर बैठ गई अड़े। अरे मनदीप। ताई आ रही। राम राम ताई। राम राम बेटा। क्या हो गया? अरे बेटा, म्हारे तो घणा ए कुछ हो गया, कसर ए कोनी रही, के बताऊं तन्ने। ताई, इसी के बात होगी कि माड़ी माड़ी बोल रहा है, चेहरा भी उतर रहा तेरा। बेटा, के बताऊं, म्हारी तो जिंदगी पे पहाड़ टूट के पड़ गया। ताई, रुपया की तो बात है, दे देगा तेरा बेटा। हाँ, वाही बात है बेटी, बात तो रुपया की है। रुपया की? हाँ, मैं न्यू कहूँ थी बेटा, वो प्रदीप कंपनी में कोन लाग रहा था के? हाँ। हैं? अर उड़ै घाटा लाग गया, अर वो घाटा सारा ही म्हारे तो प्रदीप के सिर नाम लिख दिया रे, उस कंपनी आला मालिक नै। Our new क्यूकर लिख दिया? बेटी, बड़े बड़े काम हैं, बड़े बड़े कंपनी आले मालिक हैं। कितने का रुपया का? बेटा, रुपये तो 25 लाख। हैं? हाँ। हाँ बेटी, वो नहीं भरे ना, तो जेल में जाओगा। ताई, इतने रुपये मेरे धोरै कित तै आते, मन्नै तो न्यू भी छाया बणाई है। कि 20-25 हजार रुपये तो शायद भी दूर है। ना रे बेटा, क्यूकरे करे मैं तेरे आगे हाथ जोड़ूं रे। हाथ जोड़ण वाली बात कोनी ताई, एक बात बता, चल मैं तन्नै कितै तै रोल सोल करके दे भी दूं, तो थारे तो देण नै के है, थारी जमीन नै, थारा खोड़ नै। कि 50 लाख रुपये तो सार दूं तो न्यू ठीक सै भाई, घर है गेले। अरे घर पे दे दियो थमने। बहुत जगह बाहर का फिरै, सौ सांस आवै, एक बारी दे दे बेटा, फिर न्यू है जितने टेम कोनी लगावांगे, चाहे म्हारे पल्ले किमे ना हो, पीसे जरूर तार द्यांगे। ताई बेरा है, ये बात एक बार कहण की है, अगर रपिये लेणे नै तो आदमी ना सौ ढाल की झूठी बोलेगा, सांच भी बोलेगा, हाथ पैर भी जोड़ेगा, लेकिन देणे नै बहुत जोर आया करे। ना बेटा। और फिर इतने इतने रुपये कित तै आवेंगे? पहले तो हम तो कर्ज में डूब गए, 25-25 लाख रुपया थारे पे जुर्माना लाग रहा है, वो पड़ना ही कोनी। देख लियो ना, क्यों मन से तो डट जा, तू बीच में ना बोल्या कर, जब तन्नै बेरा ना बातां का। अरे बेटा, तेरे ताऊ अर मैं तो देख बूढ़े हो रे, म्हारे तो इसे पर गुदड़े लद रहे थे। ताई नाराज होने की कोई बात कोनी, मैं तेरी कोई मदद नहीं कर सकता। देख ले बेटा, मेरे तो एक ही बेटा है, अर हम तो जिंदे जी मर जावांगे, जै वो जेल में बैठ ग्या। तो ताई इसमें मैं क्या कर सकूं इब? देख ले बेटा। इतना भी कोनी, मैं तो छाया बणाई ताजा ताजा। अरे तू खेत की गई थी ना, चल, लेट होने लग रहे। हाँ। चाल पड़ांगे तो। कोई नहीं बेटी, ठीक है मैं। बिना काम की सिफारिश ना लगाया कर। जब खेत की गई थी, खेत में को आई, तू अड़ै बैठ गी बराबर में। मैं तो आऊं। इतने इतने रुपये दे देंगे कि कदे ना पटण पा। वो तो चल आजा। भाई, तू टेंशन ना ले किसी प्रकार की। यो जो काम है नी, मन्नै 100% विश्वास है, तेरा सही कोई नी। वो जो बड़ना अफसर है नी, सारे घोटाले उसने करे हैं। अर सबूत कट्ठे करण लाग रह्या हूँ मैं। 5-7 दिन में सारे सबूत अपणे धोरै होंगे। तो बस 5-7 दिन का न्यूने न्यूने कड़ियां हो जे, उनने पाइए ना पुलिस आव जे ते। बेटा, पुलिस तो रोज चक्कर मारे है, कह दे। ताई, हफ्ते की बात सै बस, इसने कड़ियां न्यूने न्यूने राख, उनने ना थ्याइयो। की बात कर बेटा, हफ्ते में सुलझ जाएगा। सुलझ्या पड़्या है ताऊ। अरे बेटा, हमने म्हारे बेटे पे इतना विश्वास है, चोरी अर जारी अर बदमाशी तै तो यो जमा ए सौ सौ कोस दूर है। मेरा भी मन कहे बेटा, यो झूठा इल्जाम लगा। ताई, यो मन्नै भाई तै भी बढ़ के है। मन्नै जितना विश्वास थामनै इस पे है नी, मन्नै थारे तै भी घणा सै इस पे है। नहीं बेटा, बहुत अच्छी बात, कम तै कम किमे तो सारा मिल्या। 5-7 दिन में यो सौदा सुलझ जाना है, तो भी क्यूकरे म्हारी जिवारी है। वो जो अफसर है नी, आपां उसकी जड़ काटण लाग रहे हाँ, मन्नै चाहे दिन रात एक करना पड़ो, यो काम है ना, करवा के छोड़ूंगा। बेटा, उस अफसर की जड़ काट के हमने के लेणा सै? हमने किसे तै कोई मतलब कोनी। म्हारे छोरे का जो धब्बा लाग रह्या है ना, इसका कलंक मिट जाओ बस। बाबू, यो कलंक न्यू कोनी मिटे। कागजां में लिखित हो रही है, पीसे तो भरने पड़ेंगे, अर नहीं सजा काटनी पड़ेगी। प्रदीप भाई, इतिहास के इतिहास बदलदे देखे, चोरी तै किमें लिखवा लियो। ठीक कह सै बेटा, कोई न कोई सबूत मिल्या इसने, जिद्दे कह सै यो। हाँ। के बेरा अपनी सूत आए जा। आजकल तो कागज दूध का दूध, पानी का पानी हो जाइए। कैमरे कुमरे भी तो लाग रहे होंगे बेटा कंपनी। सीसीटीवी कैमरे, सारी रिकॉर्डिंग कढवा लेंगे। और पैसा तो है ना इसके एक एक कोन लागण दिया, जो जुर्माना कर रख्या नी, वो तो लागण ही कोनी दिया। ठीक है बेटा, हम तो तेरा स्यान कदे भी कोनी भूलांगे। मेरे बेटे ने इस बात तै कढवा दे। क्यों घणा धोखा था हमने इस बात का। मेरे बेटे ने जद किमें करया ए कोनी है नुकसान उनका, हैं? हम तो बेटा ऊपरला आगे दोनों टेम हाथ जोड़ां सां, क्यूकरे म्हारा छोरे का यो कलंक मिट जा अर म्हारा घर के सोले लाग जा। बेटा, मैं चाह ताई, हमें जितने भी और काम करण आले हैं ना, जो नीचे आले, हाँ। मैं चाह बना के अब बना लिया ताई, चाह बना लिया, चाह पी के जावांगे। हमें भाई जितने भी हैं नी तेरे गैल आले, तेरे गैल सां। और उसके खिलाफ सां, उसका हमने इब बेरा पाट लिया। बस सारे करे तो वो, पहला भी इसने एक जना और था, उस गैल न्यूए फंसा के न काट के न पीसे खा गया। अच्छा। इसका यो ही काम सै, धंधा यो टोह रख्या इसने। घपला आप करे, नाम दूसरे टेक दे, घपला आप करे, नाम दूसरे टेक दे। हाँ, गरीब आदमी मारे जा। हाँ, गरीब आदमी मारया जा। चलो बेटा, थारा एक करेगा ना तो भी अच्छी बात है। भाई, एक भाई आला फर्ज निभाओ तू भी। मन्ने कदे भी किते भी नू कह दिए भाई, आड़े तन्ने जान देणी है, उड़े हाजिर मैं। एक मिनट भी, एक पल भी ऊं तक कोनी होवे। भाई, चिंता ना करे, जान देण की जरूरत ए कोनी। आपां तो जो देख, आपां साची सां। ना बेटा, तू म्हारे काम आओगा ना, तो तू आधी रात कहेगा ना, तन्ने खड़े पावांगे। या बात ठीक सै ताऊ, बाकी है ना, मन्ने यो भाई जान तै भी प्यारा सै। बहुत अच्छी बात। के सै यो? हैं? के है? देख, आराम तै खड़ा हो पहला तो। तेरे तै कितनी बार कही सै, यो मूत ना पी के आया कर। कौन है तू? तेरी माँ सूं, अर दो रेपटां की धरूंगी ना, ताऊ बेरा लाग जाएगा तन्ने। माँ होती ना, तो मेरा घर बसाऊंती, तू मेरा ब्याह नहीं होण देती। अच्छा, मैं कोन्या होण देती, हैं? मैं कोन्या होण देती, तेरा लखणा सार कोन्या हो, मन्ने नू बता दे। मैं बताऊं, मेरे फालतू हाथ ना लावे। हाँ, के करेगा तू? हैं? के करेगा? मैं भूल जा, तू एक लुगाई है। अच्छा, नू भी भूल जा कि मैंने तेरे ताईं जन्म दे रख्या है, 9 महीने इस कोख में रख्या सै। तो गला घोट दे मेरा। मन्ने तू इस घर में रख रखी। तन्ने रख रखी? तो? जिसके मैं ब्याही आ रही सूं ना, उसके किल्ले 20 हों सैं, 20। थे। थे? के मतलब सै तेरा? के कहणा चाहवै सै तू? 10 गए। कड़ै गए? मैं बताऊं बुढ़िये, बार बार मेरा हाथ ना ठावे। तो ना, इतना हाथ नीचे करके बात कर ले, नीचे करके बात कर ले। सुसरा, धरती वास्ते कोई पैदा ना होया जो मेरे पै हाथ ठा दे। तू कित की मूली? इब ना उल्टे हाथ की धरूंगी, सारी उतर जाएगी तेरी ये जो पी रखी है तन्ने। बेशरम कड़े का, नू तो देख ले किसके सामने खड़्या तू। मैं खड़्या हूँ शेरां वाली माता स्यामी। तो या ना काली भी बण जाया करै है, आप आली पाए पाछे। नू कर, जा माँ लस्सी का कोप ल्या जीरा गेर के। जी तो इसा करे ना जहर प्या द्यूं, पर करूं के, माँ सूं जो तेरी सारी हरकतां बर्दाश्त करण लाग रही हूँ। जा, जा, जा। कड़े जाऊं? लस्सी ल्या, लस्सी। आगे नै गड ले। लस्सी लिया दे इसने, लखण तो थे तेरे लस्सी पीण के। चल लगा इब। जमा ई नाल ए भूरे जावे। कितना कुचला काढ दो, इतना ही और हो जे। ताई, राम राम। हाँ भाई, राम राम। ठीक है? हाँ, ठीक है, हाँ बेबे। अच्छा। हाँ। ठीक में फायदा है ताई। और मैं तो न्यू कहूँ भाई, सारे ठीक ठाक रहे जाओ। या तो है ताई। हाँ। एक दूसरे खातर सोचां ए जदे काम चालेगा। सोचे तो कौन है बेटी, सोचे तो यो परमात्मा है। दुख है अर सुख है, यो ही लिख के भेजे है। एक बंधन तो बीच में न्यू आड सी हो जा है भाई, सहारा होया करे है, फिर सहारा तै भी नाट जा, दुनिया आजकल इसी हो रही है। हाँ ताई। हाँ। मेरे देवर ने कई दिन हो गए जाया नहीं तो, है नी? हाँ, गया बेटी हटके कंपनी में। हाँ। काम सही चले? हाँ, इब तो सही ए चाले है। भाई, जद उसका सिर किमे था ए कोनी, उसने चोरी जारी कुछ करया ए कोनी था। न्यू कहा करे हैं, हिम्मत का राम हिमाती हो है, अर झूठ के पैर कोनी होंदे, सच्चाई की जीत हो हमेशा। साचे थे तो इंतजाम बैठ गया, अर गाम ने, अर राम ने, इसने रिश्तेदारी ने म्हारे गेल कसर कोनी छोड़ी, किसे ने साथ नहीं दिया बुरे बखत में। हाँ ताई, न्यू है, वो झूठा इल्जाम लाया था, वो दूर हो गया, दोबारा नौकरी मिल गई। सही गुजारा हो जाएगा। झूठा तो के, जद तो बेबे सारे न्यू कहा करते, झूठा कोनी, साचा है, घपला करया है, न्यू और किसे का कोनी लागदा, या कोनी होंदी। जोर तो म्हारे लोग लासी घालणा भी छोड़ गए थे, तन्ने तो बेरा है, के बतावां। वा बात तो ठीक है ताई, फिर म्हारी तो मैं ऐसी टल रही थी उस टाइम, नहीं तो मैं के नाटी हूँ कदे। ये लासी ने नहीं तो तामे और काम ने नाट गए थे, थारे भी न्यू थे, जणो भी यो काम इनका कर दिया तो फिर के बेरा उल्टे आवे ना आवे। बात सिर्फ पीस्यां की थी, आदमी की जान बेशक बिक जो। ताई, देख, तम पहले भी रुपये ले जांदे, हमने कदे नाटे के? इब तन्ने बेरा है, देख, कितनी बड़ी कोठी घाल ली है, खर्चा कितना आ गया तेरे बेटा का, हाथ में कोनी थे जद, कोई बात नहीं, नाट गए। कोई बात नहीं बेटी, मैं उलाहना कोनी देंदी, ओही बात कहूँ हूँ, जिसी तामने करी, कोई बात कोनी, हैं? परमात्मा देखे है। तामे तो दूर के हो, मेरे तो सागी नणद ने इसी जवाब दे दिया था, बोल्या तड़कै मरदा आज मरो, बोल्या करेगा वो भरेगा, बोल्या तेरा छोरा है ही बदमाश है। तो हमने के बेरा, इसी इसी बात सुणन नै मिली थी मन्नै, मेरे पै मरया तो गया कोनी, हैं? ताई। अर जी के जीणे में जी में। उसने तो नहीं कहना चाहिए था, फिर भी तेरी सारां नै कही थी, उसका के एकली का नाम है, हैं? कसर तो जद किसे नै कोनी घाली। Our new कहूँ परमात्मा नै इसा साथ दिया। म्हारे तो को गाम का था न को गुआंढ का था, कंपनी में लाग रहा था, भगवान ए बण के आया था म्हारे नाम का। तो बेटी, आज वो कलंक भी हट गया अर सुथरी ढाळ नौकरी भी करै है अर म्हारी वा इज्जत होगी गाम में। हाँ ताई, या बात तो तू ठीक कहवै, बुरा बगत में किसे नै साथ कोनी दिया। चलो, इब भी सुधर गया काम। बेटी, हम तो हिम्मत हार ए गए थे, बस साथ देणिये नै साथ दिया। ए ताई, ठीक है, यो मालिक भी नी, किसे नै घोड़ी पे बिठा दे, किसे नै ठोकरां में रुला दे। सही। इसकी माया नै कौन जाणे। सही कहो बेटी, इस बिना तो पत्ता भी कोनी हालदा। ठीक है, आजा चाय बनाऊं। ना बेटी, चाय पीण का भी टेम कोनी, मैं तो घेर में तै आई थी। अरे वा बहू आ रही है। अच्छा। हाँ, एक आधा किमे काम कर ल्यांगे मिलके नै। अर कह थी माँ हाण नै ला के आइए, अर मन्नै तो कई हाण ला दी। ठीक है ताई, न्यू ना कह दिए चा कोनी प्याई। कोई नी है, तेरी पी कर मानी चा। देख, बदला बता, रुपये नी दे तो हमनै सुणावै। आज 16 दिन आगे, तो इसके मुंह में बोल होगे। हाँ, कड़ै लेके जा सै इसनै? बेच के आऊं, तन्नै कोई मतलब है? क्यों? मन्नै मतलब नहीं सै, और पड़ोसियां नै है? एक बात बताऊं, मेरे किसे भी काम में है ना, टांग अड़ाण की जरूरत नहीं है। बेटा, बेरा सै मन्नै, जिसे तू काम करै सै, अर तेरे इस काम नै कते रोड पे ल्याके बिठा दिए सां। मेरे काम नै नहीं, अपणी करतूतां की वजह तै बैठी है तू, समझी? मेरी करतूतां की वजह तै? हाँ। 20 किल्ल्यां की मालकन थी मैं, 20 किल्ल्यां की। उड़ै रणधीर होर कहता है, रो पिट के वो लाख रुपये लेके आई सूं, जमीन आले जो बच रहे थे, सारा किमे डोब दिया तन्नै। ल्या, कित सै फिर? दे। हाँ, तेरे खातर ल्या राखे सैं, घर में चून ताई कोन्या है। चून चान की छोड़ तू, न्यू कर, वे लाख रुपये दे ल्या। कोन्या मेरे पे, अर ना दूं मैं। तो फिर सारे मोटरसाइकिल बेच पाऊंगा। तू दिमाग में फर्क कर एक तरह। मेरी बात सुणे, मैं भूल जाऊंगा, तू मेरी माँ है। तन्नै याद किस दिन है, मन्नै नू बता दे, तू भूले रहा सै भी तेरी माँ भी सै। नू तो तेरा बाप लिकड़ गया था सारा किमे छोड़ छाड़ के, अर उन्हें पैरां तू चाल रहा है। अरे सही लिकड़ गया, 24 घंटा कलेश का, का, का। हाँ, मैं ही करया करूँ सूं। अरे वो ना मुखलू मेरा क्या वजह तै गया था, किन मुश्किलां तै मन्नै पाल पोस के और जोड़ करया है ना, गाम राम नै पूछ। अरे के कहा तू? तेरा बाप क्यूकर लिकड़ गया था? तेरे लक्षणां कारण लिकड़ गया था। अर भली भांति बढ़िया लिकड़ गया वो। छोरा, बहुत हो लिया। तू राज के कर रहा है तू? छोड़। तन्नै मेरा बाप काढ़या था अर मैं तन्नै काढ़ूंगा। चल। क्या कर रहा है राज? चल, चल। राज! राज, क्या कर रहा है? बाहर निकल। अरे मेरी बात सुणे, दोबारे इस दहलीज के भीतर मत घुस जाइए। के करण लाग रहा बेटा तू यो? मैं तेरा बेटा बेटा कुछ ना हूँ। माँ सूं तेरी। राज, बेटा राज, राज। सांगी मैं, कोई ठिकाणा कोन्या तेरा। ऊपर आले के रंग दिखाण लाग रहे सै तू? बड़े लाडां तै अर कितने दुख तकलीफ दे के यो पाल्या था मन्नै, पर मन्नै नू नी बेरा था कि बुढ़ापे में आके नू खराब माटी करेगा मेरी। राज। कोई बात कोनी बेटी, इसमें शर्मिंदा होण की के बात सै, हैं? अर तन्नै तो कहे के इसका, हाँ, म्हारै तै तो उन आदमियां नै भी धोखा दिया है, धोरै धर गे, जो से न्यू कह्या करदे, रै प्रदीप, तेरे खातर जान दे द्यांगे, हैं? अर वो इस हाथ का मैल नै नाट गए, मन्नै तो उन पे भी कोनी बुरा मान्या। तो माँ, मेरी तो गलती है ही। तेरे बेटे गेला सात फेरे लेके नै इस घर में आई थी, सुख दुख में साथ देण का वादा करया था, अर जब उसके ऊपर दुख की घड़ी आई, तो मैं ही साथ ना पाई। तो कोई बात कोनी बेटी, वो पंडित जी भी कहा करे, ब्याह आले गीत के सारे साचे हों, हैं? चल कोई नी, हम तो तेरी भी गलती कोनी मानदे। अरे बेटी, जिस कंपनी खातर प्रदीप जान देण नै, मरण जीण नै, लेट हो गया, फलाण हो गया, मेरा साहब न्यू है, मेरा वो न्यू है, आए उसे नै उसके बारे में देख, उसकी जिंदगी खराब करण पर तुल गया था। यो तो कोई भगवान ए बन के उस कंपनी में काम करे था। अर उसने, मैं तो न्यू कहूँ, मेरे बेटे ने परमात्मा हटके जिंदगी दी है, नहीं मेरा बेटा तो मर ए गया था। गलती उन कंपनी आले की भी थी माँ, अर गलती मेरी भी थी। उनका भी एहसास होया अर मेरे भी दोनों एहसास हो रहा है अक मन्ने उनके धोरे खड़ा होना था, पर मैं ना होई। अर इब्बे भी तेरा बेटा फोन कोनी ठांदा मेरे, इब्बे भी नाराज है माँ वो मेरे तै। बेटी, फोन ठाण आली बात तो या है, तन्ने मैं बता दूंगी। एक तो वो घणे दिनां में कंपनी में गया है, दिमाग खराब हुए हो जा आदमी का, अर तड़के वो घरां आ जाएगा, चिंता करण आली बात कोनी। ठीक सै माँ, बाकी नाराजगी आला काम तो मन्ने करे राख्या था, जायज भी है उसका नाराज होणा, बाकी मैं उसके पायां में पड़ जाऊंगी, माफी मांग लूंगी। ना बेटी, तेरे तो कोई नाराजगी कोनी है। अर बाकी हमने तो किसे के आगे न्यू भी नहीं कह राख्या, वा रूस के जा री है, अक प्रदीप के इन बातां तै जा री है। बस माँ, ओड़े भी कोई प्रॉब्लम थी, आ जाएगी। ठीक सै। संतोष, के बात बेबे, तू उरा? मैं उरे, मेरा सब किमे खत्म हो लिया। सब किमे खत्म हो लिया? इसमें बेबे मैं के करूं? हाँ भाई, तू तो के करेगा? बस आखिरी बारी जिस धरती पर जन्म लिया, जिन गालां में तै खेल के मैं बड्डी हुई, ब्याह त्याह के तमने घाली थी, बस उन गलियां के रुख देखण आई थी। उसके बाद में मेरा कोई भरोसा कोन्या, ना मन्ने जीण की आस है। बेबे, मरे तो कायर लोग करे। जीवन में जो कठिनाई आवे सै ना, उनका सामना करना सीखो। ना भाई, कोन्या हिम्मत रह रही। किसके सहारे लड़ूं मैं उनके गेल? क्यों बेबे, जीण नै के हो रहा है? तो 20 किल्ल्यां की मालकिन सै, सब क्यां की मौज सै तेरे। भाई, जिब थी वो टाइम और था, इब किमे कोन्या, सब किमे खत्म हो गया। सब किमे खत्म हो गया? चाल तो घर नै चाल, चा पाणी पी ले। आड़े क्यों गाल में आंसू टपकावै, आजा। अरे ना, एक बार की पाणी ले बेटी, मैं तो न्यूए बैठी। तो मैं ना मांगू मायने। आज कुकर राह पा गया, आज के गू खाण आई है? बिक जा उल्टी, मन्ने शिकल ना दिखा तेरी, मैं तेरा मुंह माथा देखणा कोनी चाहती। खप्पर भरनी, देख ले, लोग न्यू आ बड़े हैं, के मुंह लेके आई? माँ। या कोनी आई, ऊपरला भेजी सै। बड़े बड़े घमंड टूट गए, ये तो सही के। ऊपरला उदन भी ओड़े था, इसने उदन कोनी दिख्या, और वो तो कड़े दिखा था, माँ का जाया भाई भी कोनी दिख्या, हैं? आ बेशरम है, तन्ने इसका भी लात मारी। माँ, एक बार न्यू तो देख ले, बुआ रोण लाग रही है, के बात हो रही है, वा तो पूछ पहले। हाँ, मैं रोवै थे, उदन कोनी दिखे इसने, रोण दे। स्याणी, अपने आंसू थे न, वे तो सुधर गए, अपने तो सूत आगी। इसकी आंख्यां तो आंसुआं के दरिया बह जिए सै, इसके सूत कोनी आणी। आज क्यों रोवै है? या तो न्यू कहा करती, मेरे तो 20 किल्ले हैं, मैं तो 20 किल्ले की मालिकणी हूँ। आज कड़े गए तेरे किल्ले? किमे कोनी रह्या भाभी, किमे। किमे कोनी रह्या? छोरे ने सब किमे तली में ला दिया, सब किमे डबा दिया उसने। इन बातां का यो नतीजा होना था। माँ के कहण लाग रही है, सै तो अपणी है, our new कह्या करे माँ, अपणा मार कर छां में गेरया करे, न्यू क्यों करण लाग रही है? ना बेटा, ना रोके इसने। सही कहण लाग रही सै भाभी, जिसे मन्ने काम करे थे, अरे अपणे देवता बरगे भाई के लात मारी मन्ने। नाश तो मेरा होणा ही था, घमंड था मन्ने, वो सब किमे माटी में मिल गया। आज याद आई, घमंड तो रावण का भी कोनी रहा था, जो सा न्यू कहा करता, मैं, मैं। उसकी भी कोन छोड़ी थी। अर थारा तो सांगे के था। कोई बात नहीं, न्यू नहीं करे करे। माँ। अर मेरी बात सुन बेबे, रो ना। अपणा सै खून का रिश्ता, एक पेट तै जामोड़े सां। तैं जो करी थी वा कर दी, कोई ना, या कड़ै जागी, और कुण सै इसका? मेरी बात सुन ले, जो आपके खसम की कोनी होई, वो तेरी कड़े तै होती, भाई भाभी के लागे इसके? मेरी बात सुन, भीड़ पड़ी में जो अपणे दरवाजे पै आ ना, उसके दोष नहीं गिणाए करें सैं। उसनै गलती का एहसास जिद होवैगा, इसका साथ दे। साथ दूं, छाती कै ला ल्यूं इसनै। ना भाभी। बकवास है। लगाओगी तो कुण लगाओगी? मैं चली जांगी उरे तै, मेरी वजह तै तम कांसुना करो ना, जो मन्नै बोए सैं, वो काटणे तो पड़ेंगे ना। तू आई ए क्या खातर थी घर में, म्हारे कांस जगाण नै? माँ, बुआ, ठीक सै? रोण क्यों लाग रहे हो? अरे ठीक तो के सै, बिपता पड़ी माई सै। और राज नै न्यू कहा, सारे किल्ले बेच दिए। राज नै क्यों बेच दिए? इसके करतूत हैं सारे, जिसे सिखाओगी उसे करेंगे बालक तो। मेरे लन कोन बेचे। एक तो यार माँ, माँ नहीं डटे भाई, क्या है? किल्ला तो आधा है, के बेचांगे? अरे वो बीस बीस के तेरे बात भी कोन बिका था। तेरे गुण संस्कार अच्छे दे रखे मन्नै। माँ, सब किमे इंसान के कर्म तय रास्ता करें हैं। किसे कर्म हमारे उसे रास्ते पर चलावेंगे। अगर भूंडले होंगे ना, तो कांट्यां के रास्ता पर गुजरना पड़ेगा। अच्छा। बुआ, चिंता मत ना करे, कोई बात कोनी होंदी। माया तो आणी जाणी चीज हो है, इंसानां का सुख होणा चाहिए। माया इस पे बतेरी थी, राखी कोन गई। आज इसका घमंड का ताण है, रोण लाग रही है या। तो माँ, एक बात बता ना, घमंड तो तेरी बहू ने भी करया था, मैं भी तो माफ कर दी तन्नै, हैं? मेरे भी तो घमंड हो रहा था, आड़े नहीं रहना, यो नहीं चाहिए, वो चाहिए, बाहर रहना है, यो घर नहीं बनाना है। बुरे टाइम में तेरे बेटे ने एकली छोड़ के मैं भी तो चली गई थी, मैं भी तो छाती कै ला ली तन्नै। बेटी, तेरी बात कुछ और थी। क्यों? या भी तो इस घर की छोरी है, our new कहा करे हैं, बेटी की तो दो ही बारणे हों माँ, पीहर चाहे सासरा, कड़े जाओगी भी या? या ही बात मैं समझाऊं सूं तेरी माँ ने, एक जोटा हो गया, फिर या मानना भी। माँ, न्यू कहा करे हैं, सवेरे का भूल्योड़ा अगर शाम ने घर ने आ जाए ना, तो भूल्योड़ा कोनी होंदा। अर एक बात और बता दूं हूँ, अपणे ऊपर बीत ली, बिना वजह का ब्लेम लग गया था, और आज वो आदमी पैरां में पड़ के उसने माफी मांगी है, तो मैं क्या करूं, उसने माफ ना करूं? अर वो बंदा इब अपणा बराबर में बैठा है, our new कहा भाई, अगर तू माफ कर देगा ना, तो मेरे बालकां का रोजगार नुकसान बण्या रहेगा। भाई। तो न्यू बता, उसकी उसे बात के ऊपर है, अर हम सारे जिद्दी करके बैठ जावां, वो तो बेरोजगार हो गया बाबू। भाई, वो किसी ने अपना अपना बता रही थी, नहीं, उस पर जा, उसकी नौकरी जा। मटका का भर जा, इसने बोल इसे बोले हैं कि जिंदगी भर कोनी भूलूं, आड़े धरे हैं। माँ, बात तेरी साची है, लेकिन इस माइंड में तै काढ देगी ना, उसे दिन में घा भरे जाओगे। बोल भी अपने बोले करें, दूसरा बोले ना तो 1 मिनट में पकड़ लिया। हाँ माँ, और ठोकर खा के भी जो माणस संभल जा ना, इंसानियत वा ए हो है। अरे बुआ कै ठोकर लाग ली, अर या संभल भी ली, तो तू माफ कर दे। थारी गुनहगार सूं मैं, मैं चली जांगी उरे तै। बुआ। माफ कर दे मन्नै। कित जाओगी? थारा ही घर तो है यो, कोई बात कोनी है। ना बेटा। राज भाई रास्ता भटक गया ना, उसकी रास्ता पे मैं लेके आऊंगा। वो कदे रास्ते पे कोन्या आवे। आओगा। अरे बुआ। जो अपनी माँ ने घर तै काढ सके है, वो के रास्ते पे आओगा? कोई बात कोनी। चल माँ, भीतर लेके चल बुआ ने। नहीं, नहीं आओगा तो। आजा बुआ। वा किसे ने कही थी, साबती खांदे आधी खा लेंगे, पर इसने तो चिथड़ा देवांगे। माँ, या भी बारणा आगी। चा बना दियो माँ, हैं? बना दे। तू न्यू बता, अपणा बारणा आ गई या, अर जै इसका धक्के मार द्यां भी, तो इसमें अर अपणा में के फर्क रह जाएगा? इसका अपणा बिना कोई कोनी। ठीक सै तो, मैं तो किमे नहीं कहंदी, पर एक बात जरूर कहूंगी, इंसान ने अपनी औकात नहीं भूलनी चाहिए। कोई बात ना, उसका बार बार में या बात याद ना दिवावे, हो ली जा ली बात।